जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। नितिन गडकरी के छत्तीसगढ़ ले वादा, 5 साल म अमेरिका जइसे सड़क, सीएम साथ दिही त 2024 तक 1 लाख करोड़ के बनाबो रोड। बिलासपुर म ज्वेलर ल मारिस गोली, कस्टमर बन के पहुंचिस तीन बदमाश, गहना निकलवाइस अउ फेर कर दिस फायरिंग। छत्तीसगढ़ म 11 जिला के डीजे अउ 53 एडीजे बदलिस। हाईकोर्ट के रजिस्ट्रार जनरल दुर्ग संतोष शर्मा रायपुर अउ राधा किशन अग्रवाल बिलासपुर डिस्ट्रिक्ट जज। धनबाद म अवैध खनन के चलत 60 फीट धंसिस कोयला खदान, 50 ले ज्यादा मजदूर दबिस। दिल्ली म ऑपरेशन बुलडोजर बर बड़े फैसला, सुप्रीम कोर्ट ह कहिस सिर्फ जहांगीरपुरी म रोक, पूरा देश म नइ, 2 हफ्ता बाद सुनवाई होही। ब्रिटिश पीएम बोरिस जॉनसन के भारत दौरा, वडोदरा म बुलडोजर बनाए वाले जेसीबी के नवा यूनिट के उद्घाटन करिस, साबरमती म चरखा चलाइस। 25 ले 27 अप्रैल के दिल्ली म होही रायसीना डायलॉग, पीएम मोदी होही शामिल। बेंगलुरु म अरविंद केजरीवाल के रैली, बोलिन दिल्ली पंजाब के बाद कर्नाटक म बनाही सरकार। यश के फिल्म ह 700 करोड़ के आंकड़ा करिस पार, दूसर सबले अच्छा ओपनिंग वीक करिस दर्ज। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।